तव्हां असांजे जिस्म में ॿ शयूं आहिनि। हिकिड़ो जिस्म आहे जेको अल्लाह तबारक व तआला ज़मीन मां मुख़्तलिफ़ जॻहियुनि मां पैदा करणु फरमायो हो। नाले आदम अलैहिस्सलातु वस्सलाम जे जिस्म मुबारक खे ऐं तव्हां असांखे जेका जिस्म में क़ुवत पैदा थिए थी उहा बि अनाज खाइण जे करे थिए थी। इंसान केॾो बि साफ़ सुथरो रोज़ तड़ करे तॾहिं बि जिस्म खे महिटींदो कुझु न कुझु मेरान महिटिबी ज़ाहिर थींदी त इहो असरु इंसान जे जिस्म में हलंदो अचे थो। छो त असांजूं जेके खाइण पीअण वारियूं शयूं आहिनि इहे बि ज़मीन मां ई पैदा थियनि थियूं। आसमान मां पाणी आयो ज़मीन ते पोइ खणी इहो वरी जरनि मां असां कढूं था। इहा हिकिड़ी जुदारी अलाह जी ॾिनल नेमत आहे। काथे त जरी पाणी कोन्हे, इंतज़ार में हूंदा आहिनि जॾहिं बरसाति पवे उन खां बाद में फ़सुल खण, बरसाति न पए त फ़सुलूं ई कोन। अलाह जी तव्हां असांजे मथां स्पेशल महिरबानी आहे जो जहिड़े बि वक़्त में केतिरो बि पाणी इस्तेमालु कयूं, हिकु ट्यूबवेल हणूं, ॿ हणूं, ॿिनि जो बोर हणूं, 10 जो हणूं, 2 गॾाड़े करे हणूं, राति ॾींहुं हणणु आहे। अलाह जी नेमतुनि खे वापरायूं था। इहा अलाह जी वॾी महिरबानी आहे। ख़ुसूसी वरी ख़ैरपुर ज़िले मां वरी तव्हां असांजो इलाइक़ो कुझु ख़ैरपुर तालुको बाक़ी कींगरी अल्लाह तबारक व तआला सॼो असांखे ॼण त हिकिड़ो सुहिणो करे ॾिनो आहे। इहे अलाह जूं बेशुमार नेमतूं आहिनि। त इन जो वक़्तु पीरियड रिगो आहे, पोखं परावनि जो मुख़्तसिर आहे। तव्हां असांखे काई पक कोन्हे त केतिरा पल असां हिन दुनिया में रहंदासीं। बसि इहा हवा ईंदी, हिन जिस्म में जेको रूह आहे इहो मथे खॼी वेंदो। आयो बि रूह मथां आहे। जॾहिं 4 महीना गुज़रंदा आहिनि अमड़ जे पेट में नुतफ़े खे उहो मलाइको अलाह खे अर्ज़ु कंदो आहे, या रब्बे मुख़ल्लक़तिन, ए अलाह हिन जिस्म खे पैदा करणो आहे या पैदा करणो न आहे। अल्लाह पाक जे तरफ़ खां ऐलान थींदो आहे त हिन खे पैदा करणो आहे। अल्लाह जे हुकुम सां उन रूह जो ताल्लुक़ जिस्म में थींदो आहे। अमड़ जे पेट में ॿारु चुरंदो आहे। अमड़ खे ख़बर पवंदी आहे त हाणे मुंहिंजे पेट में ॿारु चुरियो आहे, पोइ ख़ुशि थींदी आहे। उहो इहो रूह जो ताल्लुक़ रहे थो। जॾहिं ॿारु इंसान अचे थो इहा ज़िंदगी अञा वॾी थिए थी। अल्लाह तबारक व तआला ॿी आयत में इन जो बि मसाल बयानु करणु फरमायो त जीअं पोख नंढी आहे वॾी थिए थी, उन मां हिकिड़े सले मां खोड़ सला थियनि था, अहिड़े नमूने सां इंसान मां बि सला फुटनि था, पोखां फुटनि थियूं, न्याणी थिए थी, पुटु थिए थो, इंसान जा अमल थियनि था। इहे हिन जो फल आहे। अल्लाह तबारक व तआला अॻिते फरमायो, अल माल वल बनून ज़ीनतुल हयात दुनिया। इहा माल ऐं औलाद सूंह आहे हयाती दुनिया जी। ॿिए जाइ ते अल्लाह तबारक व तआला तंबीह करणु फरमाई, या अय्युहल्लज़ीना आमनू ला तुलहिकुम अमवालुकुम वला औलादुकुम अन ज़िक्रिल्लाह। ए ईमान वारो, इहो माल बि तव्हांखे, औलाद बि तव्हांजी, इहा तव्हांजे लाइ हलाकत जो सबबु न बणिजे जो तव्हां औलाद जी मोहबत में अची करे, माल जे मोहबत में अची करे अन ज़िक्रिल्लाह, मुंहिंजे ज़िक्र खे तव्हां छॾे ॾियो। पोइ जेकॾहिं इन सां मोहबत वधाए त पोइ तव्हांजे लाइ हलाकत आहे। कंहिं अलाह वारे अजीब मिसाल ॾिनो त दुनिया में रही करे इंसान खे दुनिया बि हासिल करणी आहे, कमाइणी आहे। जीअं ॿेड़ी पाणीअ में हलंदी आहे, ॿेड़ीअ में पाणीअ जो हुजणु ज़रूरी आहे, पर जेकॾहिं ॿेड़ीअ में पाणी वधी वेंदो त इहा ॿेड़ी बि ग़रक़ थी वेंदी ऐं सुवार बि ग़रक़ थी वेंदा। उन जो एतिरो पाणी हुजणु ज़रूरी आहे जो ॿेड़ी हले। जेकॾहिं वधी वेंदो त मलाह वरी हलाईंदड़ उन मां पाणी कढंदो आहे। अलाह वारो चवे थो, इन दिलि जे अंदरि दुनिया में त रहणो आहे, कमाइणी बि आहे, खाइणी बि आहे, इनखे सही नमूने ते ख़र्च बि करणो आहे। बाक़ी इनखे दुनिया जे शयुनि खे दिलि में मोहबत न ॾियो। जो दिलि में मोहबत अची वई पोइ अलाह जो ज़िक्र रहिजी वेंदो।
नमाज रहिजी वेंदी, कुरान पाक जी तिलावत रहिजी वेंदी, अल्लाह जो नालो वठण रहिजी वेंदो। दिल में जॾहिं दुनिया की मोहब्बत अची वेंदी, हे कम करे वठां, ही कम करे वठां, ही सौदो ॾेई वठां, हेॾां थी अचां, पोइ तो इहो कमु कयां। पर जेकॾहिं अल्लाह जे ज़िक्र सां मोहब्बत हूंदी, यादगिरी सां मोहब्बत हूंदी, जंहिं इबादत जो जहिड़े वक़्त में वक़्तु थी वियो, समूरनि खे छॾे करे अवल उहो इंसान मोमिन मुस्लमान मर्द हुजे औरत हुजे, अॻ में निमाज़ जी कंदा त निमाज़ वक़्त ते पढ़ूं, कुरान पाक जी जेका तिलावत आहे उहा वक़्त ते कयूं, ज़िक्र अज़कार जेको आहे उहो वक़्त ते कयूं। इन जे करे नेक सालिह इंसान जेके ज़िक्र वठिबो आहे मुर्शिदनि खां, उहे बि ज़िक्र करण जा दर्जा ॾसींदा आहिनि, वक़्त ॾसींदा आहिनि त इन्हनि वक़्तनि ते तव्हां ज़िक्र जी पाबंदी कयो। पहिरियों ज़िक्र क़ादरी सिलसिले में इहो आहे, अल्लाहु ला इलाहा इल्ला हू अल हय्युल क़य्यूम। अल्लाह आहे, ना आहे कोई इबादत जे लाइक़ मगर वो हमेशा जीअरो आहे ऐं संभालींदड़ आहे, हर शइ खे हीअं ॾींदड़ आहे। इहो मुर्शिद सुबुह जे सुनत खां बाद में फ़र्ज़ निमाज़ खां अॻ में हिकु तस्बीह ॾसींदा आहिनि। पोइ इंसान जॾहिं इहो ज़िक्र करे, अल्लाहु ला इलाहा इल्ला हू अल हय्युल क़य्यूम, तसव्वुर ईअं करे त का शइ आहे ई कोन, सिर्फ़ु मुंहिंजो तवजो अल्लाह जे ज़ात ॾे आहे। अहिड़े नमूने सां जॾहिं 100 दफ़ो पूरो करे, उन खां बाद में दुआ घुरे त रब साईं पंहिंजे इस्म आज़म जे बरकत सां मूंखे पंहिंजे ख़ासि मुक़र्रब बाननि मंझां करणु फरमाए ऐं ॿिन्ही जहान जूं भलायूं ऐं चङायूं नसीब करणु फरमाए, ॿिन्ही जहान जे बुराइयुनि तकलीफ़ुनि खां बचाए, इस्लाम ईमान कामिल ihसान ते रहा, इस्लाम ईमान कामिल ihसान सां जीअं मुंहिंजो हिन दुनिया मां ख़ात्मो बिल ख़ैर थिए, आमीन। ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूलुल्लाह। इहो जॾहिं इंसान हमेशा कंदो रहंदो, अल्लाह पाक जे ज़ात सां ताल्लुक़ जुड़ंदो, दुनिया खां जेका अजाई मोहब्बत आहे, जेका बका वारी न आहे, उहा इन ज़िक्रनि जे बरकतनि सां निकिरंदी वेंदी। इहे ज़िक्र जा बि काफ़ी सबक़ आहिनि, असां इन्हनि खे बि हासिलु कयूं। बाक़ी दुनिया जी हयाती मुंहिंजा भाइरो मुख़्तसिर आहे, इहे माल बि हिते पियो हूंदो, औलाद बि हिते हूंदी, पर जेकॾहिं असां औलाद खे नेक बनायोसीं, मरी वञण खां बाद में इहो असांजे लाइ सदको जारी आहे। माल खे सही नमूने सां ख़र्च करे वियासीं, इहो माल भी असांजे लाइ भलाई आहे। अल्लाह तबारक व तआला फरमायो, अल माल वल बनून ज़ीनतुल हयातिद दुनिया, ये माल ऐं औलाद दुनिया जी सूंह आहे। वल बाक़ियातुस सालिहातु खैरुन इंद रब्बिका सवाबन व खैरुन अमला। बाक़ी जेके बका वारा अमल आहिनि उहे भला अमल आहिनि। इहे ॿ शयूं चङी राह ते हली पयूं त इहे बि सालिहात में आहिनि, छो त नेक सालिह औलाद इहो बि अमल सालिह आहे। दुआ आहे अल्लाह पाक तव्हां असांखे चङनि कमनि करण जी तौफ़ीक़ अता फरमाए ऐं अहिड़ा अमल कराए जंहिंमें अल्लाह राज़ी थिए, अल्लाह जो रसूल बि राज़ी थिए, ऐं जेके बि मरहूम वफ़ात करे विया आहिनि अल्लाह से उन्हनि जी बि बख़्शिश करणु फरमाए ऐं असांखे बि चङनि कमनि करण जी तौफ़ीक़ अता फरमाए। आमीन। रब्बना इग़फिर लना व लिइख़्वानिना वला तजअल फ़ी क़ुलूबिना ग़िल्लन लिल्लज़ीना आमनू रब्बना इन्नका या अल्लाह से तो असांजी हालत रहम कर, जग जान ते रहम फरमा, बीमारों की शफा अता फरमा, कर्ज़दारनि जे कर्ज़ में तुम आसानी करणु फरमा। या अल्लाह जिनके औलाद न आहिनि उन्हनि खे नेक सालिह हयाती वारी औलाद अता करणु फरमा। या अल्लाह जिनके औलाद आहे उन्हनि खे अबे मान फरमा बरदार फरमा। या अल्लाह जेके भी मुश्किलात आहिनि तूं माफ़ फरमा। या अल्लाह जेके ओड़े पाड़े में झगड़ा आहिनि उन्हनि खे सुलह में तब्दील करणु फरमा। पूरे उम्मत मुस्लिमा जी हालत रहम फरमा। रब्बना तक़ब्बल मिन्ना इन्नका अंतस समीउल अलीम व तुब अलैना इन्नका अंतत तव्वाबुर रहीम। व सल्लल्लाहु अलैहि व अला आलिहि व अस्हाबिहि व अहलि बैतिहि।